सुना क्या नाम बताए थे इनका नाम दीना कि सुना दीनानाथ के बहिनी के घर आई कि मौगी के घर आई अभी कि सुना दीनानाथ के मौगी के नेग मिली हो सुना दीनानाथ के मौगी के नेग मिली हो सुना दीनानाथ के मौगी के नेग मिली हो दुगो जो बना रखे के गो बेग मिली हो जो बना रखे के गो बेग मिली हो। और आजकल एगो बड़ा रील में वायरल बा टेंगे टेंगे सुन ले बनी नो टेंगे टेंगे कि लाल मरिचाई हाला हॉल के पिसाई लाल मरिचाई हाला हॉल के पिसाई लाल मरिचाई हाला हॉल के पिसाई उनके को बोले के रवि रंजन जी के पीछावे छपाई जी उनका के पीछावे छपाई जी। और सुनी जतने छपाई तो तने भभाई जतने छपाई तो तने भभाई हमनी के चाचा जी के बड़ी मजा आई जी चाचा के बड़ी मजा आई जी। सावनमा से शशि रंजन जी काहे ना आई लागत रहे कि रौनक भैया के होई गइले लाल रौनक भैया के होई गइले लाल भइले गद गद चाचा राम कृपाल सभे खुश हाल भइले हो खुशी का माल कैले हो सभे खुश हाल भइले हो खुशी का माल कैले। राकेश चाचा भी हैं राकेश चाचा भी हैं भैया के होई गइले लाल भैया के होई गइले लाल भइले गद गद भइले नहीं ठीक है सभे खुश हाल भइले हो खुशी का माल कैले हो सभे खुश हाल भइले हो खुशी का नाम माल बताइए कैले हो। जो बैठे आप दोनों लोग तो सब जानते थे ना कि फिर आप बेवफाई कैला तू मोह मोड़ लिहला बड़ा तू बेरहम दिल तोड़ दिहला अंगनैया बधैया बाजे अंगनैया बधैया बाजे अंगनैया बधैया बाजे अंगनैया। और सुनी समझी तो हमनी के घर में बधाई के साथ साथ राम जी के जन्म भइल बा बबुआ के पापा के नाम रौनक है उनको तो आते पता नहीं खे उनको मतलब ही नहीं रहता है दुनियादारी यही से। पे नाम बताइए ना नाम बताइए ना फिर हम गरियाते हैं भाई बबुआ के बाबा लोग एगो दूगो तीन गो नहीं खेलोग जवाब बबुआ के बाबा लोग बहुत पावरफुल बा लोग लेकिन मोहर अभी तक कुछ नहीं खेलोग लुटौले। और देखिए बबुआ के बाबा के हम नाम सुनल चाहते नहीं हाँ हरेंद्र सिंह और अशोक गगन बताएं आप और उधर से भी पूछ के बताइए ना। अच्छा और देखिए हम महारा के ठीक ठीक सूरज शर्मा जी की तरफ से नाम हमको दे दे कुंदन जी तू तो सब जानत रहो हाँ